ठाकुर जी छलगरिया गोसाई बाबा बजरी के बार लगा दिलकई। सूरज उदय भए गेलैये। आब धर्मराज बाबा सामी हेतै कि भागि गेल हेतै कि सामी के घना घोर जंगल में अकेला सामी के बाद शिक्षा खा गेले हेतै। एहो धर्मराज बाबा आइ पोपी नगरी से लौट के पोपी के सीमान से लौट के पोपी नगरी के नहीं एबो। आज जो धर्मराज बाबा स्वामी के कुछ भए गेल हेतै आए आए बाबा हो भागा ले आई। ओ समाज लोग भागा ले आई। यो भागा ले। एहो जइबै हो समाज बाबा। एहो जइबै हो स्वामी के राम, ए उदे, ए सा। आ आ यो बागाले मजाई में यो जगन सयो सतागन भगवान ये जबन झूमे ऐसी मां अनप्पा। हे ये बाबा ये कहो धापा यही। हे हो भपी यही हो समाज बाबा। हे ये धापा ये तो साजो बाबा। हे ये या आ। एहो दिल मोहिया एहो दबदरसी एहो पागले में ये कहो बाबा हो। एहो बापी एहो समान बाबा हो समान बाबा हो बसे बाबा। एहो बापी ना पाया मैं ओ दसारो। हे ये बाबा ये चुमी ये हो के लिए। स्वामी हे समाज बाबा चुमी ये हो के लिए। यह जुम गलिए टोपी केरा ऐसना आना। बाबू भैया सा समाज बाबा कतौ नहि स्वामी के देखै छियै बाबू सब। स्वामी स्वामी स्वामी। स्वामी हो ठाकुर जी हो धर्मराज बाबा, दुनिया संसार के रीति रिवाज जाने वाला एहो लागै छै समाज बाबा। स्वामी छोड़ के कतौ चल गेलै कि स्वामी के यही घना घोर जंगल में बाघ सिंह सियार खा गेल। हमारे बाबू भैया, माँ बहन से आब स्वामी यही दुनिया में नहीं रहलै बाबू सा। ए माँ, बाबू भैया सा। समाज बाबा, अब केकरा मुंह दिखावे ल हम गोपी नगरी खिजेबी? हो विधाता, मर जब पोपी के सीमान पर धर्मराज बाबा, लेकिन लौट के पोपी नगरी के नहीं जेब। स्वामी, स्वामी, एक बेर ये भागिन से भेंट करियो स्वामी। हे बाबू भैया, माँ बहन से, आप स्वामी मोती के सीमान पर नहीं रहलै, बेर से कुबेर भए गेलै, स्वामी छोड़ के चलि। संत श्रोमणी सुरत बंधु, बाबू भैया, माँ बहन से, ए घना घोर जंगल में बाघ सिंह सियार बोल रहलै है। आप मोती नगरी के लौट के नहीं जेबै समाज बाबा। मरबई पोपी के सीमान पर उसर के भूत बनबई। विधाता, आगे माँ आता जी, आगे याजू के राती नामा गई ए गईते जामई के पाजा अनमा। ए गई पोपी के सीमाना पर एक माँ आयो। आगे माँ माइयो, आगे तेजा वही परम नागे, आगे मोपी के सीमा आन पार। अंत तेजा प्रेम करबई हे माँ। आगे माँ आइए। ए गैया जा गई मुँह देखा ई मई के। आगे तेज बई पारा नमके आगे पोपी के सीमा आन पार आत तेज जा प्रेम तारा बहु हे के माँ माहियो आइयो आगे याजू दीना चार लइके आगे हमारे गई कर अमुआ अत पूजी ये ने डाल आगे माँ माइयो आगे तेज बई पारा नमके आगे गोपी के देश माँ आना पाप आप तेजा प्रेम तारा बहु एक माँ मामियो समाज बाबा केना के मुँह देखबै कोपी नगरी में आय समाज लो आय सोहागिन से अभागिन बन गेलियै अब कॉपी के सीमान पर से केना लौट के जेबै लौट के जेबै सासु कहते गे अलछनी गे केहन रही कि तोरा से ये गोस्वामी ने घूम आ देखियो सती अबला पोपी के सीमान पर रोदन कए रहल छै। हमरे नाम छियै छलगरिया। और आइए आप हैं अंकित कुमार बड़े सरदार के साथ बड़े उदारता के साथ शानदार भगवान के दरबार में 11 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आप हैं प्रियांशु बड़े सरदार के साथ बड़े उदार दिल के साथ भगवान के दरबार में 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। दम करबा तकला जवनिया में दान करबा तकला जवनिया में नित जिंदगी हो बितता फुटनिया में नित जिंदगी हो कटता ए हो जिंदगी हो कटता फुटनिया में दान करबा ओ दान करबा तकला जवनिया में चाचा चचरी बादर मंगनिया में नित चचरी बादर मंगनिया में ए आइ देखियौ सती अबला पोपी के सीमान पर रोदन कए रहल छै। ओकर स्वामी छोड़ के केली के रात धए लेलकै। एहो सोता भगवान, हमरे नाम छियै छलगरिया गोसाई, हमरे नाम छियै धर्मराज। आइ देखियौ, धर्मराज के रोल छोड़ के आइ हम बटोही के रोल धए लेलियै। सती अमला के पोपी के सीमान से घुमाय के आइ पोपीपुर के दय छै। आहो चलिए जे भेलियै समाज भाई, चलल हो पोपी के रहे सीमान। एहो चलिए मैं भेलिए समाजा जी। समाजा बाबा जुमल होया दे हो। हे हो झुलिए हम गेलियै, समाज भाई चुमल हो पोपी के रहे सीमान। आ आ आ एहो जुमिए में हम गेलियै, एहो जुमिए हम गेलियै। बाबूजी दुलरुआ जुमल हो पोपी ये सीमा। आइ देखियौ, सती अबला ये जंगल में रोदन कह रहल ये। हे अभागिल, किया तू ये जंगल में तू रोदन कह रहल छ? तोरा कौन से दुख विपत पड़लै? हे अभागिल, तू किया जंगल में रोदन कह रहल छ? हे अभागल, ई घना घोर जंगल छै, एहि जंगल में तू रोदन नहीं करी। एहि जंगल में बहुत से बाघ, सियार, बहुत जानवर रही। अभागिल, एहि जंगल में रोदन नहीं करी, जा तू अपन घर लौट के चल जा। बटोही बाबा। हाँ। अपने जते जाइ छियै, जाइयो ने बाबा। ए भागे, आई रास्ता से हम जा रहे, तोहर कानन के आवाज सुन के हम तोरा निकट एलियै। तोरा कौन से दुख विपद पड़लै, जंगल में तू रोदन कर रहल छ अभागी? ए हो बाबा बटोही। हाँ। जरलई करम बटोही बाबा। हाँ, बोले ने। फूटलई कपार हो। ऐ संसार में बटोही बाबा, बहुत भारी दुख हमरा पड़ गेलै बाबा। हे अभागे, से कौन सा दुख तोरा पड़लै है जंगल में? बाबा बटोही, हाँ। बाबा, भारी दुख विपत हमरा पड़ल है। एहि दुनिया में बचे से भला भगवान हमरा एक बीत जगह दाल। हे अभागे, हे अभागे, एहन बात नहीं बोली। बाबा, हाँ। स्वामी गौना करा के हमरा पोपी के लावल। आहा। हाथ के अलता मलिन नहीं भेलै। स्वामी कहबर घर से छोड़ के स्वामी हमर भाग गेले। पोपी के सीमान पर जो घेरलिए स्वामी के बाबा, स्वामी हमरा से छल के साथ सत क्या लेलखिन। जय हो, जय हो। गेलिए पोपी धर्मराज बाबा के कहबर, ई ठाकुर जी जी दरदा गोसाई हमरा ला के दुश्मन मुदय बन गेल। हे अभागे, ई परमात्मा ठाकुर जी दुश्मन नहीं है। बाबा, हमरा ले संसार में दुश्मन मुदय बन गेल। नहीं, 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 नहीं। हे अभागे, ई ठाकुर जी दुश्मन नहीं है। ई लिखल का मेटल ले जाइए। बाबा, हाँ। गहबर गेलिए, गहबर के पट लाग गेले, बेर से कुबेर भए गेले। बाबा, मंदिर खुलले, सूर्य उदय भए गेले। स्वामी हमर छोड़ के केली गेले कि ये घना घोर जंगल में बाघ सिंह सियार खेल के कोनो ठिकान नहीं बाबा। हे सती, तोरा स्वामी का कुछो न भेला। हे अभागे, यह गोपी के सीमान पर तू रोदन नहीं करी। तोहर स्वामी जते जाके रही ओते चल गेलै। जा, तू अपना पोपी नंदग्राम तू लौट के चल जा। ए जंगल में रोदन न करी। बाबा बटोही, हाँ। ऐ संसार में नैया नदी में नैया यो नैया के खबैया नहीं। उ नदी में नैया कोनो काम के नहीं छे साहब। हे अभागे, जे स्त्री के पति नहीं है, ये दुनिया में कोनो काम के नहीं विधाता जी। हे अभागे, तू चिंता नहीं करी। तोहर स्वामी जते जाके रहे ओते चल गेले। जा, तू अपना पोपीपुर नंद ग्राम तू लौट के चल जा। नहीं बाबा, ई बात नहीं भए सके छै। जो पोपी जेबे, पोपी में सासू कहते, गे कुलछनी गे, कहन रही कि तोरा से एगो स्वामी नहीं घुरलो। बाबा, आई पोपी के सीमान पर मर जेबे, लेकिन पोपी के नहीं जेबे बाबा। हे अभागे, अगर जब तू अपना स्वामी के जिंदा रखे के लिए चाहे चाह, तो तू चल जा धर्म पोपीपुर। निच दिन तू धर्म के गहबर के निपिया और तू मूर्ति साधु महात्मा के जमैया। हे अभागे, तोरा दुआ प्रताप से, ई ठाकुर जी के कृपा से तोहर स्वामी कभी ने कभी लौट के तो पोपीपुर आबि सकैया। नहीं बाबा बटोही, एहि संसार में 12 बरस केना धीरज धऽ के रहबै बाबा? हे अभागल, और ये आप हैं मिस्टर श्री राम कुमार प्रजापति के सुपुत्र सोनू राजा। आप हैं मिस्टर श्री राम कुमार प्रजापति के सुपुत्र सोनू राजा। इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े सरदार के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। हे अभागल। अहो खेले रही आई, धूप रही आई, जय हो, जय हो। काटे रही आई राम। अमोने मन विचार रही आई, हमहू करबै दान। बोलो भैया राम राम, राम राम सीता राम। राम राम सीता राम। बाबा हो विराजे यह गाम में, राम राम सीता राम। बाबा हो विराजे यह गाम में, राम राम सीता राम। बाबा हो विराजे यह गाम में। हे! बाबा बटोही, हाँ। एहि संसार में बाबा स्वामी जिंदा नहीं रह सके छै आ बाबा। हे अभागल, एहन बात नहीं बोलिए। हे अभागल, अगर निज दिन तू धर्म के कहबर लिखभा, दू मूर्ति के ध्यान जमेभा और सास के सेवा करभा, तो तोरा दुआ प्रताप से तोहर स्वामी कभी ने कभी लौट के आबि सके छै। जा तू टोपीपुर नंदग्राम, ए जंगल में रोदन न करी। बाबा। हाँ। ठीक छै, अहाँ कहै छियै तऽ हम लौट के पोपी नगरी के जाइ छियै बाबा। हाँ, चल जा लौट के। नित दिन एक न एक मुनि महात्मा बाबा के भोजन करेबै। सासू माँ के सेवा करबै। हाँ, निश्चित दिन सेवा करिए सासू माँ के। जो भगवान हमरा लिखल के गजब, तऽ जाइ छियै बाबा, गजब खेप के 12 बरस पोपी में रहबै। हाँ, जा अभागी, ए जंगल में रोदन न करी। हे श्रोता बंधु, बाबू भैया, माँ बहन सब, कहिए एहि संसार में जकरा कोई नहीं।